कतका भीड़ में बैठे हे दाई मन। राधे राधे दाई, कहाँ से आए हो आप मन? खमरिया के। ये देख सकते हो, बिलासपुर से आए हुए हैं ई मन। दर्शन होइस? आप मन के ही जरिए हमन आए हैं। हाँ। आप मन बता गए हैं ना, हाँ, कि यहाँ से यहाँ जाना है, यहाँ से हाँ, हाँ। छोटे छोटे लगत हे पूरा जीव जंतु यहाँ पे देख सकते हो आप। घाट से जी, आप मन ला यहाँ के पता कैसे चलिस? आपके यूट्यूब देख के। अच्छा, मोरे यूट्यूब ला। नजदीक में करके। बहुत बढ़िया भैया। फसल कटत हे तेन ला छोड़ के। हाँ, आए हो कि। हेलो, नमस्ते, जय जोहार संगवारी हो। तो स्वागत है आप मन के मोर न्यू ब्लॉग में। तो संगवारी हो, आप मन देख सकते हो, हमन पहुंच चुके हैं घुघरी खुर्द, जहाँ पे होथे संगवारी हो सुरभि रुद्र महायज्ञ शिव कथा पुराण, जहाँ पे पहुंचे हुए संगवारी हो प्रदीप मिश्रा जी। अउ आज हरे कथा के चौथा रोज। तो आज के भीड़ ला तो आप मन देख सकते हो संगवारी हो, ये सड़क से ही पता चल जाही आप मन ला। तो संगवारी हो, आज मैं आप दूसरा रास्ता से लेके आत हूँ आप मन ला, काबर कि यहाँ पे दो रास्ता है। तो आज मैं नदी के दूसरा जो रास्ता है वहाँ से लेके आहूँ। तो बने रहना, कैसे यहाँ से लोग आथे जाथे नहाथे, ओला भी दिखाहूँ। तो चलो फिर बने रहना, वीडियो ला शुरू करथन हमन। तो संगवारी हो, आप मन देख सकते हो, आज मैं आप मन ला दूसरा रास्ता से लेके आया हूँ। हमेशा पुल तरफ से जात रहेन, आज हमन ह ये बनाए हुए पुल तरफ से जात हन। जैसे कि आप मन देख सकते हो, लकड़ी से बने हुए पुल है और यहाँ पे भीड़ आप मन देख सकते हो, बहुत ही बढ़िया और बहुत ही ज्यादा देख सकते हो संगवारी हो। यहीं से आप मन ला हमन पंडाल के तरफ लेके जाबो, तो बने रहना। और ये देख सकते हो यहाँ पे भीड़ ला, यहाँ पे देख सकते हो। मैं आपका रील देखता हूँ हमेशा। हाँ। क्या मैं कैमरा में आ सकता हूँ? ये देखो बाबू जो है, और यहाँ पे देख सकते हो पूरा भारी भीड़ के साथ पहुंचे थे। हाय, तो देख सकते हो संगवारी हो, भारी भीड़ के साथ यहाँ पे पुल पार करत हवे दीदी मन, भैया मन, जैसे कि आप मन देख सकते हो। यहाँ से आप मन देख सकते हो ये नदी के नजारा, जेन ला पार करके अभी हमन जात हन पंडाल के ओर। तो संगवारी हो, यहाँ देख सकते हो आप मन, ये जो रास्ता है संगवारी हो, जेन म ले अभी हमन जात हरन। तो भीड़ है संगवारी हो यहाँ पे रोड में। तो चलो और लेके चलथन अभी आगे। यहाँ पे आप मन देख सकते हो संगवारी हो, अभी हमन पंडाल के पास पहुंचने वाले हैं। तो यहाँ से आप मन देख सकते हो संगवारी हो, कतेक ज्यादा आज भीड़ है चौथा रोज को। तो यहाँ से आप मन देख सकते हो संगवारी हो, आज की जो भीड़ है वो तो और देखे के लायक है, जैसे कि आप मन ला दिखत होही चारों तरफ पूरा भीड़ है भीड़। देख सकते हो संगवारी हो, अतका भीड़ में बैठे हे दाई मन। राधे राधे दाई, कहाँ से आए हो आप मन? खमरिया के। थान खमरिया। के बजे का आए हो दाई? 10 बजे घर ले निकले हैं। हाँ, अब ये देख सकते हो, लास्ट में मिले अभी जगह बैठे बिचारी मन में। देख सकते हो, भारी भीड़ हवे। तो बढ़िया लगिस, बढ़िया लगिस दाई आज? हाँ, तो देख सकते हो कितना ज्यादा भीड़ है। बिलासपुर ले आए हैं। ये देख सकते हो, बिलासपुर से आए हुए हैं ई मन। दर्शन होइस? आप मन के ही जरिए हमन आए हैं। हाँ। आप मन बता गए हैं ना, हाँ। कि यहाँ से यहाँ जाना है, यहाँ से हाँ, हाँ। हमन पहली बार आए, माने कवर। अच्छा, तो वीडियो देख के आए हो का आप मन? अच्छा, बहुत बढ़िया। तो देख सकते हो संगवारी हो, ये मोर वीडियो देख के आए हुए हैं। हाँ, हाँ, बहुत बढ़िया लगिस, आप मन हमर वीडियो देख के यहाँ तक पहुँचे हो। हाँ, हाँ। अच्छा, मिल गए ना लेकिन। हाँ, अच्छा लगिस। और हमर कवर्धा में कैसे लगथे यहाँ पे? बहुत अच्छा। तो देख सकते हो संगवारी हो, हमर वीडियो के माध्यम से दीदी पहुँचे हुए हैं यहाँ पे पंडाल तक, तो बहुत खुशी के बात हरे। हाँ, बहुत बढ़िया। और यहाँ भारी भीड़ है, जैसे कि आप मन ला दिखत होही। विचित्र भीड़। लोग तो एकदम छोटे छोटे दिखत होही, जैसे कि आप मन ला दिखत होही। यहाँ पे देख सकत हो संगवारी हो, भयानक तरीका से यहाँ पे आज भीड़ बने हुए हे। आज रहिस हे शिव कथा पुराण के चौथा रोज, और संगवारी हो, आज के भीड़ ला आप मन देख के अंदाजा लगा ही सकत हो कि कितना भीड़ है यहाँ। और यहाँ से आप मन देख सकत हो पंडाल की तरफ संगवारी हो, जैसे कि ये तरफ सिर्फ अभी हमन ना पंडाल के बाहर से ही आप मन ला दिखा पाबो, काबर कि भीड़ इतना ज्यादा है कि अंदर जाना मोर लिए बहुत मुश्किल है। और यहाँ पे देख सकत हो आप मन, पूरा छोटे छोटे लगत हे पूरा जीव जंतु। यहाँ पे देख सकत हो आप मन, कितना भीड़ बने हुए है। तो ये सामने पूरा स्पेस भरे रहिस हे, अभी थोड़ा सी खाली हुए। और ये तरफ ला आप मन देख सकत हो। राधे राधे बाबा, कहाँ से आए हरो आप मन? बहुत दूर ले आए। बहुत दूर ले, त कौन गाँव ले? सेमरकोना। सेमरकोना। के बजे के आए रहो? बिहनिया के। बिहनिया के। हाँ। भोजन प्रसाद मिले धन नहीं? अब मिले धन मिले, भगवान के दर्शन हो गए, वही 16। वही 16 आना है, सही बात है। देख सकत हो संगवारी हो, भोजन मिला है चाहे मत मिला है, लेकिन भगवान के दर्शन होना चाहिए। जैसे कि आप मन देख सकत हो यहाँ पे भारी भक्ति के साथ पूरा उमड़े हुए हैं। हाँ दादा, सही बात है। राधे राधे। राधे राधे। तो कहाँ से आए हो आप मन? ये नजदीक कोठार से। अच्छा, कोठार से आए हो आप मन? हाँ। हाँ, तो आप मन के गांव के पास होवत हे इतना बढ़िया कथा प्रवचन, तो कैसे लगत हे? बढ़िया? आनंद, आनंद। आनंद। धन्यवाद। हाँ, बहुत बढ़िया। हाँ, तो देख सकत हो दादा भारी खुश हे रे। देख सकत हो, हमर जिला के नाम ला रोशन कर दिन संगवारी हो, भारी भीड़ के साथ। आप मन देख सकत हो, भक्तजन बहुत दूर दूर से पूरा पहुंचे हुए हैं। लगातार 3 दिन से आज चौथा रोज हरय, फिर भी भक्त के बढ़ते क्रम में है और घटत नहीं है, लेकिन भक्त बढ़त हवय। आप मन देख सकत हो भीड़ ला। कल तक यहाँ, परसों तक यहाँ रहिस हे, कल इतना दूर पहुंचिस, आज बर आप मन देख सकत हो पूरा खेत के ओ पार नहाक चुके हैं, जैसे कि आप मन ला दिखत हरय। बैठे बर जगह रहे चाहे मत रहे, लेकिन भक्त मन पूरा खड़े खड़े यहाँ पे भक्ति के आनंद उठात हे संगवारी हो, रसपान करत हे, जैसे कि आप मन देख सकत हो। भैया राधे राधे। राधे राधे। आप मन कहाँ से आए हरो जी? मैं नांदघाट से आया हूँ। नांदघाट से। जी, आप मन ला यहाँ के पता कैसे चलिस? आपके यूट्यूब देख के। अच्छा, मोरे यूट्यूब ला देख के आए हो का? बिल्कुल, आप मन की देखे यूट्यूब। बहुत बढ़िया। पूरा डेकोरेशन बतात रहे। हाँ, हाँ, हाँ। आंगनबाड़ी है, ऐसा था। हाँ, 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 हाँ। भंडारा वंडारा। हाँ, हाँ, हाँ। तो मैं देखे हूँ ना, तो जब से मोला एकदम से हाँ, हाँ। जाने से अपन क्षेत्र में होथे कवर्धा में इतना नजदीक में करके। बहुत बढ़िया भैया। फसल कटत हे तेन ला छोड़ हाँ, के। हाँ। आए हो कि? बाबा जी इतना नजदीक आथे, पता नहीं कब मिलही छत्तीसगढ़ हाँ, में। वो तो है, सही बात है। फैमिली लेके आए हूँ, आज तीसरा रोज है। तीसरा रोज हो गए। हाँ। अब बढ़िया लगत मतलब? बढ़िया लगत है। अभी और रुकूँ, एक दिन सुरभि यज्ञ भी देखूँ। हाँ, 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 हाँ। अपन जेन एरिया है ना, हाँ, हाँ। खुला एरिया, खुला वातावरण, हाँ, हाँ, एती तालाब, एती तालाब, ओती हाँ, नदी। बहुत बढ़िया है ना यहाँ के वातावरण जो है, बहुत बढ़िया लगिस ना यहाँ के। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। हाँ, देख सकत हो संगवारी हो। खाना वाना भी कोई दिक्कत नहीं है। हाँ, हाँ, हाँ। खाना भी मस्त, जगह पर मस्त, बहुत हाँ, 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 खाना बढ़िया। टाइम से मिल गए, यहाँ भी आते नाइट में। हाँ, हाँ, हाँ। बहुत, मतलब, अपन रायपुर गेन हाँ, हाँ। और भिलाई गेन, हाँ। लेकिन सिटी में ऐसे भी माहौल अच्छा, हम लोग एरिया लगे। यहाँ बहुत अच्छा लगिस, सबसे बढ़िया। तो देख सकत हो संगवारी हो, सबसे बढ़िया हमर कवर्धा जिला में जो प्रदीप मिश्रा जी के ये प्रवचन होवत हे, शिव कथा पुराण जो है वो सबसे बेस्ट है, बतात हवय भैया जो है। यहाँ के व्यवस्था बहुत बढ़िया करे गए है और आप मन देख भी सकत हो यहाँ पे भक्तजन बहुत ही जबरदस्त पहुंचे हुए हैं, जन सैलाब जेला बोले जाथे संगवारी हो। यहाँ पे आप मन देख सकत हो भारी संख्या में भीड़ है और भैया हमर यूट्यूब चैनल से वीडियो देख के आए हुए हैं यहाँ तक, तो भैया ला धन्यवाद भैया, सपोर्ट बनाए रखना। और आप मन भी संगवारी हो हमर चैनल ला लाइक शेयर सब्सक्राइब घलो कर देना। तो देख सकत हो कौन कौन हमर वीडियो ला देख के आए हो, कमेंट करके जरूर बताओ। देख सकत हो संगवारी हो, इतना भीड़ में मोला परसों मिले रहिस दाई, आज घलो मिल गए। तो राधे राधे दाई। राधे राधे। राधे राधे। तो देख सकत हो दाई ह लगातार 3-4 दिन से यहाँ पे आत हवय संगवारी हो, परसों मिले रहे हो, आज घलो मिल गए। तो देखात हूँ मैं आप मन ला कितना ज्यादा भक्ति है और ये देख सकत हो चेहरा में कितना चमक और उमंग। तो बहुत बढ़िया लगिस दाई। तो देख सकत हो साथ में हो सब झन, पूरा फैमिली के साथ यहाँ पे पहुंचे हुए हैं। देख सकत हो संगवारी हो आप मन ए मेरन मुड़ा आज पूरा भर चुके हैं, देख सकत हो आप मन। तो संगवारी, आप मन ये तरफ देख सकत हो, हमन पहुंच चुके हैं अभी यज्ञशाला के पास। तो आप मन ला यज्ञशाला के भी भ्रमण कराबो। तो चलो फिर, और देख सकत हो पीछे में पूरा खेत तक पहुंचे हैं तेन मन ला ये डहर। तो यहाँ से आप मन देख सकते हो संगवारी हो, यज्ञशाला जो है, जहाँ पे हवन होत हवय, और यहाँ पे देख सकते हो कितना ज्यादा भक्तजन के, आप मन दिखत होही भक्तजन जो है इतना ज्यादा भीड़ के साथ। ये तरफ देख सकते हो आप मन, चारों तरफ आप मन ला भारी भीड़ लगही, ये देख सकते हो आप मन। तो उसको यज्ञशाला के पास ला करके या सुरक्षा कर्मियों के पास ले जा करके पहुंचा देंगे। और यहाँ पे देख सकते हो संगवारी हो, इतना भीड़ में लइका मन के बिछड़ना तो स्वाभाविक से बात हरे। तो यहाँ पे छोटे छोटे बच्चा मन भी बिछड़ जात हे अपन परिवार वाले मन से। तो आप मन ला जेन ला भी मिलही संगवारी हो, सुरक्षा से अपन पास रखे रहू। आज जो भीड़ है संगवारी, वो भीड़ मैं आज पहली बार देखत हों। यहाँ पे अपन देख सकत हो, भयानक टाइप के भीड़ बने हुए हैं। ऐसे कोई जगह नहीं होही जहाँ पे भक्त मन अपन अपन सामान ल रख के नहीं बैठे होही, काबर की जगह भी मिलना भारी मुश्किल है। और आज रहिसे चौथा रोज संगवारी हो ये शिव महापुराण कथा के, तो कल हरे लास्ट। और यहाँ पे जो है संगवारी हो सुरभि रुद्र महायज्ञ, वो तो 14 तारीख तक चलने वाला है, लेकिन प्रदीप मिश्रा जी यहाँ पे कल तक और रहने वाला है। तो आप मन देख सकते हो यहाँ के जो भक्त मन के भीड़ जो है भारी संख्या में है। तो ये तरफ भी देख सकते हो, चलो पंडाल के तरफ लेके चलते ना आप मन ला हमन। पूरा बाहर तक पूरा आ चुके हैं, देख सकते हो संगवारी हो भक्तजन जो है। और यहाँ पे आप मन देख सकते हो संगवारी हो, पूछता नहीं भैया मन कहाँ से आए हो। राधे राधे जी। राधे राधे जी, मंडला से। हाँ, कहाँ से आए हैं आप लोग? मंडला जिला से। मंडला जिला। कब से आए हैं भाई? आज ही आए। आज ही आए हो? रुकहू आज? जी। हाँ, तो बढ़िया दर्शन करे मिलिस, प्रवचन सुने बाबा जी के। हमर कवर्धा में आके कैसे लगत हे आप मन ला? बढ़िया लगत हे। तो कतेक झन आए हो दीदी? सात, आठ झन। आठ झन। तो देख सकते हो संगवारी हो, मंडला जिला से पहुंचे हुए हैं यहाँ पे भक्तजन बाबा के प्रवचन सुने बर, शिव कथा पुराण। और ये देख सकते हो 8-10 झन पहुंचे हुए हैं, आज रुकने वाला है। और वैसने यहाँ पे बहुत ही दूर दूर से लोग आए हुए हैं। तो देख सकते हो सब झन के रहे बसे के ठिकाना यहीं पे बने हुए हैं संगवारी हो, जैसे कि आप मन ला दिखत होही ये जो पंडाल में। तो संगवारी हो, आप मन देखे ना, ये तो आप मन ला पंडाल के जो आज के नजारा रहिस, आज के जो भक्त के सैलाब रहिस, जो जन सैलाब संगवारी हो, ओला आप मन ला मैं दिखाए रहा हूँ। और आज मैं आप मन ला भोजन भंडारा भी लेके जाने वाला हूँ संगवारी हो। यहाँ से भोजन भंडारा के का हाल चाल है, ओला दिखाने वाला हूँ। तो चलो फिर बने रहना आप मन हमर वीडियो में। और यहाँ देख सकते हो, यहाँ से हमन अभी जात हन संगवारी हो, ले दे के अभी हमन ला रास्ता मिलिस हे, तो यहाँ से अभी हमन निकलने वाला हन और यहाँ से जाबो अभी हमन भोजन भंडारा। तो बने रहना आप मन हमर वीडियो में। तो संगवारी हो, आप मन देख सकते हो, आज मैं आप मन ला भोजन भंडारा दिखाने वाला हूँ कि यहाँ पे आप मन ला पोस्टर दिखत होही संगवारी हो, यहीं से जाबो अभी हमन ह भोजन भंडारा। तो बने रहना है। चलो फिर। तो यहाँ से आप मन ला दिखत होही संगवारी हो भोजन भंडारा, और यहीं से आप मन ला लेके चलथन अभी हमन ह अंदर की तरफ। तो चलो फिर, यहाँ पे आप मन देख सकते हो बहुत दूर तक यहाँ पे भोजन भंडारा की व्यवस्था करे गे हवय, और यहीं से अभी चलथन और आगे। तो यहाँ पे देख सकते हो प्रदीप मिश्रा महाराज का बहुत अच्छा ही कार्य सम्मेलन है, खाना पीना सब ठीक ठाक है। ठीक ठाक है, एक नंबर। तो देख सकते हो संगवारी हो, भक्त मन के का कहना है, सब बहुत ही बढ़िया यहाँ पे होवत हे सफलतापूर्वक, और भोजन भंडारा भी, खाना पीना भी सब बढ़िया है। तो आप मन ला भी अभी लेके चलथन हमन भोजन भंडारा में भी। और ये तरफ देख सकते हो दीदी मन खा खा के आत हे। तो संगवारी हो, अभी हमन चलथन यहाँ से, और आप मन देख सकते हो भोजन भंडारा के प्रवेश द्वार यानी कि गेट यहाँ पे है, और यहीं से आप मन ला लेके चलबो अंदर की तरफ। तो चलो फिर। तो संगवारी हो, आप मन जैसे कि ये तरफ देख सकते हो, यहाँ पे पेयजल यानी कि पिए के पानी पूरा लाइनों लाइन लगे हुए हैं, टेप नल यहाँ पे देख सकते हो आप मन, बहुत बढ़िया। और यहाँ से और चलथन हमन आगे की तरफ, जहाँ आप मन ये तरफ देख सकते हो संगवारी हो, जैसे कि यहाँ पे भोजन चलत हवय, दाई मन के बैठे हुए हे, भोजन प्रसाद लेवत हे। तो ये देख सकते हो आप मन, अभी चलबो और हमन जहाँ, और अभी देख सकते हो ये तरफ पूरा भोजन प्रसाद लेते हुए, बहुत बढ़िया। ये देख सकते हो गुड़िया मन ला, हाय। और जय राधे राधे। राधे राधे। तो कहाँ से हैं आप लोग? हम घुघरी खुर्द से हैं। घुघरी खुर्द से, जहाँ पे होवत हे वहीं में है। और ये देख सकते हो कैसे बढ़िया बने चावल दाल, मस्त। तो यहाँ पे आप मन ला दिखत होही संगवारी हो, दाल चावल चना आलू के सब्जी। और ये देख सकते हो बैठे हे खाए बर। राधे राधे दाई। राधे राधे दाई। कौन गांव के हरस? हमन डंगनिया। डंगनिया ले आए हो? तो वहाँ मैं पंडाल के पास गे रहे हो? हाँ, उहें ला। उहें ले आए हो भोजन करे बर। बढ़िया मिलिस भोजन प्रसाद, बढ़िया बने हे? मिल गया, मिल गया। बढ़िया बने हे खाना पीना? हाँ, ये अलग जगह से सब आए हुए हैं। और ये दे बढ़िया चलत दाई मन के खवाई। राधे राधे दाई। तो ये देख सकते हो बढ़िया चलत हे खाना पीना। आओ, तो ये देख सकते हो कैसे बैठे पूरे लइका मन लाइन से मेरन खाए बर। बढ़िया लगत हवय। हाँ, का साग हे? आलू चना। तो देख सकते हो ये तरफ भी अभी आत हे संगवारी हो भक्त जन, ये तरफ देख सकते हो आप मन। ये देखो, ये डहर पूरा चलत हे संगवारी हो, यहाँ पे पूरा प्लेट मिलत हे। और यहाँ से अभी हमन आप मन ला लेके चलथन जहाँ पास भोजन बनथे संगवारी हो, जैसे कि आप मन देख सकते हो, ये हरे भोजन चूल, जहाँ पे देख सकते हो कितना सारा यहाँ पे बर्तन में चढ़े हुए हैं चावल, दाल, सब्जी। ये देख सकते हो, यहाँ पे बनत हवय आलू सब्जी, बहुत बढ़िया है। जैसे कि आप मन ला दिखत होही संगवारी हो, यहाँ पे है ना भैया, का सब्जी है रे? आलू चना। आलू चना। तो देख सकते हो संगवारी हो, आलू चना बनत हे। आप मन के का नाम हरे? कहाँ से हरो आप मन? कवर्धा से आए हो। तो ये देख सकते हो संगवारी हो, भैया मन तो कवर्धा के हरे और बढ़िया यहाँ पे बनत हवे, प्रसाद बनत हे, जैसे कि आप मन देख सकते हो, चावल हे और आलू चना की सब्जी। तो ये हरे भंडारा, आप मन देख सकते हो। चावल है कि दाल है? चावल। यहाँ पे देख सकते हो संगवारी हो, ये चावल हरे, बहुत बढ़िया चलत हे यहाँ पे पूरा भोजन भंडारा में काम। ये तरफ देख सकते हो पानी भरात पूरा टब में। ये देख सकते हो, ये तरफ चावल पक चुके हैं, जैसे कि आप मन ला दिखत हे गरम गरम चावल लेके जात हे अभी भक्त जन तरफ, जैसे कि आप मन देख सकते हो। और यहाँ पे देख सकते हो पूरा यहाँ पे चावल अभी भी लगे हुए हैं, डूबे हे संगवारी, जैसे कि आप मन देख सकते हो एमे। ये देख सकते हो पूरा। और यहाँ से आप मन देख सकते हो भंडारा ला पूरा पकत हे। और यहाँ पे आप मन देख सकते हो, ये मेरन चलत हे सब्जी सुधारत हे भैया मन, जैसे कि आलू सब्जी। तो देख सकते हो आप मन चारों तरफ आलू कटिंग होत हवय, ये देख सकते हो आप मन। और ये डहर देख सकते हो दाई मन ला टमाटर सुधारत हे। सब्बो झन ला राधे राधे। तो देख सकते हो, कहाँ के हरो जी आप मन? घुघरी खुर्द के। देख सकते हो संगवारी हो, ये मन सब्बो झन घुघरी खुर्द के, और इकरे मन के गांव में होवत हे ये अपन शिव महापुराण, जहाँ पे अभी आप मन ला सब झन ला सुने ल मिलत संगवारी हो। ये मन बहुत ही बढ़िया सेवा भाव से यहाँ पे सब्जी सुधारत, जैसे कि टमाटर है, आलू है, और ये देख सकते हो आगे में भंडारा, जेन ला आप मन ला दिखाए हरन। तो देख सकते संगवारी हो, ये तो रहिस हे भोजन भंडारा, और ये अंदर में अभी चलत हे, सब्जी सुधारत हे दाई दीदी भैया मन। और ये तरफ आप मन देख सकते हो भारी भीड़ के साथ, ये डहर देख सकते हो संगवारी हो, वहाँ पे वितरण होथे भोजन। तो चलो वहाँ पे भी लेके चलथन आप मन ला। मस्त लाइन से जाए बर ये देख सकते हो लगे हुए लाइन, बांस से बनाए हुए हैं, बहुत सुंदर। और यहीं से एंट्री करत हे, जैसे कि आप मन देख सकते हो ये तरफ, यहाँ पे लाए। तो ये देख सकते हो संगवारी हो, यहाँ पे होवत हे भोजन वितरण। और ये देखो दीदी मन पूरा लेके आए हुए थाली। जी जी। चना आलू। चना आलू। हस? राधे राधे। राधे राधे, श्री शिवाय नमस्तुभ्यं। नमस्तुभ्यं। तो देख सकत हो संगवारी हो, यहाँ पे चलत हे बहुत बढ़िया भोजन बंटई, जैसे कि ये देख सकत हो चावल हे, दाल हे, सभी तरफ आप मन ला चावल, दाल, आलू सब्जी, चना सब्जी, ये सब मिलने वाला हे। तो देख सकत हो संगवारी हो, यहाँ पे भैया मन ला देख सकत हो, पूरा गांव भर के मिलके भारी यहाँ पे बहुत बढ़िया सेवा के साथ काम करत हे भोजन भंडारा में। तो संगवारी हो, आज तो आप मन ला मैं भंडारा भी दिखाओं, पंडाल के आज भीड़ ला भी दिखाओं, भव्य भीड़, जन सैलाब आप मन ला देखे संगवारी हो, कैसे रहिस तेला। कम से कम 5 से 6-7 लाख के आसपास यहाँ पे भक्तजन पहुँचे हुए रहिन हे संगवारी हो। और ये देख सकत हो, अब हमन यहाँ से जात हन संगवारी हो घर के तरफ। और आज आप मन ला भोजन भंडारा भी दिखाए हन। भोजन भंडारा में भी बहुत ही बढ़िया व्यवस्था बने हे खाना पीना के पंडाल के पास। तो बहुत बढ़िया ये आज के जो रहिस हे संगवारी हो नज़ारा। और ये देख सकत हो पीछे में भी बहुत ज़्यादा अभी भी भीड़ बने हुए हे। तो संगवारी हो, आप मन ला कैसे लगिस कमेंट करके जरूर बताहू, और कौन कौन आए रहे ओला भी बताना, और श्री शिवाय नमस्तुभ्यं भी कमेंट में लिख देना संगवारी हो, और हमर चैनल ला लाइक, शेयर, सब्सक्राइब घलो कर देना, बेल आइकन ला दबा देना। तो मिलबो आप मन से हमन नेक्स्ट वीडियो में। अभी के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, श्री शिवाय नमस्तुभ्यं।